हर काशी में भैरो भैया काशी में भैरो भैया आप विंध्याचल में देवी मैया एक बार बोले विंध्यवासिनी मैया के काशी में भैरो भैया विंध्याचल में देवी मैया काशी में भैरो भैया विंध्याचल में देवी मैया घुमाई दे राजा जी घुमाई दे राजा जी। मेहरारू जब दर्शन करे के तैयारी होला जे माता बहन बाबू जानता मिजाज में पहले ही आ जाई कि माई के विंध्यवासिनी माई के दर्शन करे के बाद तैयारी हो जाई मोटरी गठरी तैयार हो जाई लेकिन मर्द के मुंह छुए खातिर कहेला लोग के रेवा कहती त तनी दर्शन कैले आई आ सोना में सुहागा त तब हो जाए जब रहू संग चल लेकिन तैयारी बा होशियार मर्द कह दे कि ना नाम खेती बाड़ी के चुना बा खाली नहीं कि तू ही जा दर्शन कैले आओ बौरा मर्द बा माना कर दी लेकिन मेरा रुमानी ना मोटरी गठरी तैयार बा। अरे काशी में भैरो भैया अब विंध्याचल में देवी मैया अरे घुमाई दे घुमाई दे राजा जी अरे कहत गठरिया बानी घुमाई दे राजा जी कहत गठरिया बानी घुमाई दे राजा जी। मर्द के साथे जाई भराई भखल समाई चल चरनिया संगे माई के छुअल जाई रे माई के छुअल कहतारी कि जब नैहर में रहनी तो माईए मानी दिल रहे कि मर्द के साथे जाई भाराई भखल समाई अचल चरनिया संगे माई के छुअल जाई। अरे पावन नगर काशी जहाँ रहे शिव अविनाशी पावन नगर काशी जहाँ रहे शिव अविनाशी दिखाई दे राजा जी दिखाई दे राजा जी और कहो गठरिया बानी घुमाई दे राजा जी कहो गठरिया बानी घुमाई दे राजा जी। नारी
नारी बिछवल से आंचल फूले से भरल झोली हवे की हमरो चाचल। अरे जाई के जे विंध्याचल नारी बिछवल सयाचल आ फूले से भरल झोली हवे की हमरो जाचल। अरे पाठ करो बाबा अखंडित अब तो हूँ विंध्याचल में पंडित। पाठ करो बाबा अखंडित अब तो हूँ विंध्याचल में पंडित। बिठाई दे राजा जी बिठाई दे राजा जी कह कथरिया बाली रे कह कथरिया बाली घुमाई दे राजा जी कह कथरिया बाली घुमाई दे राजा जी कह कथरिया बाली घुमाई दे राजा जी कह